भक्ति का रिजल्ट, ऊं कह दें हाँ आपां कि भक्ति का रिजल्ट भगवान है, भक्ति करां तै आया। लेकिन एक मुरली में बाबा ने कहा था, मैं थारी भक्ति करण तै नहीं आंदा, मेरा पार्ट है ज्ञान सुनाण का, मैं अपणे टाइम पे ज्ञान सुनाण खातर आऊँ हूँ, थारा उसतै किम्मे नहीं होता। तो बाकी बहुत भक्ति करी हमने, लेकिन उसतै होया कुछ नहीं, क्योंकि द्वापर तै स्टार्ट करी थी, तो द्वापर तै के आया, द्वापर पाछे के आया, तो भक्ति तै के होया, द्वापर का कलयुग हो गया। तो कलयुग तो ऊं हो ना हो जाए, हम भक्ति ना कराएं तो भी कलयुग तो आणा ही था। हमने कौन सा भक्ति करके सतयुग ल्या दिया? तो फिर भक्ति तै के फायदा होया? वा उस आली बात है, बोला फांसी तो मैं 500 में दिवा दूं मैं। कोनी सुन राखी? एक आदमी पे किसे का खून हो गया, मर्डर हो गया, तो वो गया वकीलां धोरै, भई कोई मेरा केस ले लो, बचा लो मन्नै। तो एक वकील फेट्या उसने, वो न्यू बोला, 500 रुपये लूंगा फीस। तो उसने न्यू लाग्या, भाई 500 रुपये फीस लेगा, यू कड़ै का मेरा केस लड़ेगा, कठपुंजिया सा वकील है। उसका जी नहीं ठुक्या। वो और दूसरे वकीलां धोरै हांडा, आखिर में उसने 5 लाख आला वकील कर लिया। क्योंकि घणे, कई बार आपां नै लागे है ना, आपने सूट पसंद आ गया, लेकिन बेरा पाटा यू तो 200 रुपया का है, फिर आपने न्यू लागेगा ना, यो तो घटिया पाओगा। बेशक पसंद आ रहा हो, माताएं की खास बात हो, और वो जो 2000 का है तो बहुत बढ़िया है, है ना? तो कई बार पीसा तै अंदाजा ला लें हम, 5 लाख रुपये मांग लिए तो न्यू हो गया भाई, हाँ, ठाडा है वकील, किमे किमे तो करेगा, बचा लेगा। लेकिन वो होई उसकी, और रिजल्ट जब आया तो वो पहला वकील फेट गया उसने। उसका निर्णय होया जब केस का, तो वो पहला वकील जो कै रुपया में करा था, वो फेट गया उसने। तो वो न्यू बोला, और भाई साहब, के रह्या आपके केस का? बोला, कोनी, उसमें तो किम्मे कोनी होया, फांसी होगी। तो उन्होंने बोला, फांसी तो मैं 500 में दिवा दूं। ये समझ में आया? इब आप एक चीज सोचो, आपके चुटकुला भी इतनी बार में समझ में आया, तो जिन्नै आप सुनाओ हो, उनके ज्ञान 1 मिनट में क्यूकर समझ में आ जाएगा? बात समझ में आई? आप उनने सुनाओगे आदि मध्य अंत का ज्ञान, भगवान का ज्ञान, तो वो समझाण खातर कितना टाइम और कितना धैर्य चाहिएगा। इब मैं जे न्यू सोच लेंदी, ना आया तो ना सही, पड़े रहण दे। और हालांकि पहले भी सुना राख्या है यो, ये भी याद आया, सुना राख्या है, लेकिन फिर भी देखो, आपको डिटेल में सुनाणा पड़ा, भाई नहीं समझ में आया तो दूसरा सुनावांगे। तो न्यूए आप भी जब किसे ने ज्ञान सुनाण जाओ तो धैर्य लेके जाइयो अपणे झोळे में। ना ए, हम नहीं सुणा करदे, हम तो नाम ले रहे हैं। या ये चीज सुण के न कदे न उठ के आ जाओ अगले के घर तै, बैठो उनके पीढ़ा घाल के ढंग से, फिर समझाओ उन्हें। जुकर चुटकुला समझाया ना आराम तै, हुंकारे भरवा भरवा, न्यू उसतै समझाओ या चीज। न्यू कह, देख, जिसका नाम ले रही है वो आदमी ही है ना, और आदमी तो भगवान कोनी हो सकता, और रोळा भगवान का बहुत घणा। तो न्यू कह, भगवान भी कदे तो आंदा ही होगा, किमे तो करता होगा, और किमे भी दिक्कत होंदी है। हम फिर तो आसान और हो गया है, नाम वाला जेल में पावै है। हाँ, और के, बहुत सारी चीज आसान हो रही। आप खातर सारे के सारे उदाहरण हैं, ये भी इस टाइम मिल जाएंगे आपने। तो ये चीज उस पे हाँ भरवा भरवा वह उस चैन ते तारने पड़ेंगे, नहीं तो एक बार चढ़ रहे हैं, सहजे सी तो कोनी उतरे, लेकिन प्रयास करना पड़ेगा। तो भक्ति आपां ने बहुत करी, लेकिन भक्ति तै रिजल्ट किमे नहीं लिकड़्या। और कई लोग कहते हैं ना, अपना अपना कमा के खा ले, या ही बतेरी बढ़िया बात। बहुत सारे लोग अपने आप ने विद्वान तै घाट कोनी समझते, या बात कह के ने, जबकि या तो सब ने बेरा है। कमा के खा ले, ना कमाओगा तो ब्याह भी ना हो, और ना कमा लेगा तो खा लेगा के? वो तो फिर उस आली बन जाएगी। वो एक आदमी मांगे था रोटी, बोला, माई, किमे खाण ने दे दे। उसने राबड़ी घोल की दे दी उसने, वो पी गया। वा न्यू बोली, खा लिया बेटा? न्यू बोला, पी लिया ताई। बोले, रे पी लिया के? बोले, और खाण ने के था? तो ना कमा लेगा तो न्यू के खा लेगा के? या तो मजबूरी है, शरीर है, भूख लागेगी, रोटी चाहिएगी, तो कमाणा तो पड़ेगा। इसमें शान के है दूसरे ऊपर? अर कमा के खा लिया। चोर भी न्यू तो मेहनत करके खावे हैं। बेरा है ना, आपका अपना खेत है, जाके ने गेहूं बोया है, इसमें के खास बात है? ताला भी तोड़ना, आगले उठने भी नहीं चाहिए, पड़ोसी भी नहीं जागने चाहिए, पुलिस भी नहीं आनी चाहिए, अर किसे ने बेरा पड़ दिए, कूटम कूटा, छेतम छेता, अर उसने थाना में दे देंगे। मतलब घणी मेहनत क्यां में हुई? चोरां में नहीं है, चोरां ने की नहीं है घणी मेहनत। एक बार किसे घर में चोर बड़ गए, लूटन लाग रहे थे, उसने घरक्यां ने क्यूकरे काबू पाके ने अर आला लीची दे के ने फोन कर दिया पुलिस धोरे, बोला, "जी आ जाओ म्हारे घरां, यो यो एड्रेस है अर चोर बड़ रहे हैं।" बारिश होवे थी तेज। पुलिस वाले न्यू बोले, "वे बारिश होवे है तेज, थम्या पाछे आवांगे।" तो न्यू बोले, "रे थारे तो चोर है अच्छे, वे बारिश में भी आगे।" उनने न्यू ना सोची, थम लेण दे ले, फिर चोरी करांगे, थाम कड़े के पुलिस ये। तो आप देखो, मेहनत हरेक ने करनी पड़े है, ठीक है ना? तो आपां इसे हां, अक दूसरा ती समझा भी द्यां, डांट भी मार द्यां, ज्ञान सुना द्यां, अर ना सुने तो जाओ किते का किते, म्हारी सेवा तो जमा होएगी। या भी खास बात है कि आप जड़े गए, जिसकी सेवा करी, वा आपकी जमा हो जा है, अड़्या कोनी जांदी, अगला सुनो और चाहे ना। क्योंकि जिसने आप तई नंबर देने हैं ना, बाबा ने जो आप तई नंबर देने हैं, बाबा का हिस्सा तो वह दे देगा, अगला चालो चाहे ना चालो। इब जे नेताजी एक घर में चला गया और उसने वोट जरूर मिलेगी, अगले आदमी देर चाहे ना, कितने राजी हो जा नेता। तो या कितनी बड़ी बात है कि हम सेवा करांगे, अगला चाहे चालो चाहे ना, म्हारी जरूर जमा होगी। तो या ही जमा करनी है अपन, और के करना। देखो, डबल होगा। वा आत्मा अगर ज्ञान में चाल पड़ी तो दुआ देगी, खजाना जमा होगा। और हम बाबा के कहने ते किसे की सेवा करण चले गए तो बाबा भी दुआ देगा। जब चाल पड़ी तो दोनुआं की दुआ इकट्ठी होंगी, ना चाली तो एक भगवान वाली दुआ तो किते गई, उसके नंबर तो सारे मिले ही मिले, क्योंकि उसकी मान के तो गए न आप, उसके नंबर पूरे होंगे। और जिसकी सेवा आपने करी है वो सतयुग में ना आवे, ज्ञान में ना चलेगा तो सतयुग में कोनी आवे, त्रेता में भी कोनी आवे, ज्ञान अगर नहीं सुनेगा तो। द्वापर में तो आओगा, चलो द्वापर में भी ना आवे, कलयुग में तो आओगा, आपके पांव जरूर दाबेगा, चाहे पड़ोस में बहू बन के आओ वो। रोज के आपके पांव उसने दाबने पड़ेंगे। जिसकी आपने सेवा कर दी, उस खातर भाजण ने कोई जगह है नहीं। या ये दुनिया है और आपके अंडर उसने आपकी सुपरविजन में आना पड़ेगा, या गारंटी की बात है। तो कोई किते नहीं जा सकता, सारां ते ज्ञान सुना दो। मौज मौज है 5000 साल, ठाठ करियो, फिर अगले करी जाएंगे सेवा, आपने याद भी राखण की जरूरत कोनी किसका के करया था। इतना कर गिरो, सारा का सारा, फिर आप निश्चिंत होके पूरा कल्प ठाठ ते बैठ के खा सको, ठीक है ना? और उस खातर ये थोड़े से दिन हैं संगम युग के, फिर कौन ठावे यार? सतयुग में कर पाओगे किसी की सेवा? हेलीकॉप्टर होंगे पर बैठ के जाओगे किते? सेवा की प्रदर्शनी की जगह टोह के आओगे? किते किम्मे को नहीं पावे, किसकी सेवा करोगे? एक भी गरीब नहीं, एक भी दुखी नहीं, एक भी परेशान नहीं, कोई पावे को नहीं। जो बनना है इब्बे बन लेगा।